भगवान बुद्धया उपदेशयात लुमंकाः तथागतपिसं, प्रत्येक बुद्धपिसं, अशीति महाश्रावकपिसं, व थें तुं मार्गफल प्राप्त याना बिज्याये धुंपिं सम्पूर्ण ततःधंपिं पण्डितपिसं समेत नं प्रशंसा याना बिज्याना तया बिज्याःगु यक्व पुण्य प्राप्त जुइ धकाः उपदेश याना बिज्याना तया बिज्याःगु थुगु कठिन चीवर थथे झीसं श्रद्धापूर्वकं आदर गौरवपूर्वकं दान बी सःसा तिनि, दान बिल धाःसा तिनि भगवान बुद्धं स्यना बिज्याःगु अनुसारं पुण्य साधन यात धाःसा तिनि हे जक जन्म, जरा, व्याधि, मरणं अलग जुयाच्वंगु शान्तिपद निर्वाण प्राप्त याये फुपिं जुइगु जुयाच्वंच्वन। उकिं दक्व न्हापां भगवान बुद्धं खुद्दक निकाय धम्मपद धकाः उल्लेख जुयाच्वंगु गाथा छलपोलपिन्त ब्वना न्यंका। व छु धाःगु धाःसा, यत्थापि पुप्फरासिम्हा कहिरा माला गुणे बहु धकाः। गय् चलाखम्ह गथुनिं नं अथवा स्वां द्वय् च्वंगु स्वांयात ल्यया ल्यया स्वांमा हनाः स्वांमायात झज्झ धाय्की थें तुं, बांलाकी थें तुं व स्वांमा खनीगु अवस्थाय् सकसिनं ल्वः वनीगु कथं चलाखम्ह गथुनिं नं स्वां द्वय् च्वंगु रंगीचंगी स्वां ल्यया ल्यया स्वांमा हनाः स्वांमायात बांलाकी थें तुं हे हं। भगवान बुद्धं एवं जातेन मच्चेन कत्तम्बं कुसलं बहु। झीपिं जन्म जुयाः थ्व संसार त्वःता वनेमाःपिं जूगु कारणं यानाः पुण्य यायेगु अवस्थाय् नं ल्यया ल्यया गुगु पुण्य यायेगु अवस्थाय् झीत यक्व यक्व पुण्य प्राप्त जुइगु खः। संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण प्राप्त याये फुपिं जुइगु खः। पुण्य साधन यायेगु अवस्थाय् सम्यक दृष्टिकथं पुण्य साधन यात धाःसा तिनि जन्म, जरा, व्याधि, मरणं अलग जुयाच्वंगु शान्तिपद निर्वाण प्राप्त याये फुपिंया नापं थ्व हे पुण्य द्वारा सुगति देवलोकय् समेत नं झीपिं जन्म काः वने फुपिं जुइगु व म्वानाच्वंगु अवस्थाय् नं सुखपूर्वकं आनन्दपूर्वकं लय्‌लय्‌तातां जीवन हना वने फुपिं जुइगु जुयाच्वंच्वन। थौं थुगु विहारय् महानगु पुण्य कार्य छलपोल छिकपिं सकसिनं श्रद्धापूर्वकं यक्व पुण्य दइगु कथं पुण्य साधन याना बिज्याये निंतिं थन बिज्याःगु खः। उकिं झीसं थज्याःगु कठिन चीवर दान बी न्ह्यः भगवान बुद्धया गुण, गुंगू प्रकारया गुणयात नं झीसं बांलाक थुइका तयेमाःगु जुयाच्वंच्वन। अले जक भगवान बुद्ध धइम्ह थज्याःम्ह व्यक्ति धइगु झीसं सीके फुपिं जुइ हं। खला, भगवान बुद्धयाके गुंगू प्रकारया गुण मध्ये अरहं धइगु हे भगवान बुद्धयात ब्रह्मा, देव, मनुष्यपिसं समेत नं पुजा याये योग्यम्ह, आदर सत्कार तये योग्यम्ह जुयाच्वंच्वन। व थें तुं वसपोलं उपदेश याना बिज्याःगु धर्म आदि, मध्य, अन्त्य थ्यंक नं कल्याण जुइगु, संसारया दुःखं मुक्त जुया वनेया निंतिं मदय्क मगाःगु उपदेश बिया बिज्याःम्ह जुयाच्वंच्वन। कि वसपोल भगवान बुद्ध सत्था देव मनुस्सानं धकाः मनूतय् जक गुरु मखु कि ब्रह्मा, देव, मनुष्यपिनि नं गुरु जुया बिज्याःम्ह जुयाच्वंच्वन। व थें तुं वसपोलया श्रावक संघपिन्त अथवा भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जुया बिज्याये धुंगु कारणं यानाः भगवान बुद्धया उपदेश थ्व संसारय्, थ्व चक्रवालय् ल्यनाच्वंगु कारणं यानाः थ्व हे सारं थुगु अवस्थाय् झी मनू जुयाः जन्म जुइ दुगु कारणं यानाः थज्याःगु महान पुण्य कार्य यायेगु सुअवसर झीत प्राप्त जुयाच्वंगु दु। कि व थें तुं संघया गुंगु गुण नं झीसं लुमंकेमाः। उकिं संघया गुण लुमंकेया निंतिं साधारण व्यक्तिपिसं जक मखु कि भगवान बुद्धया शिष्यपिसं समेत नं गुण लुमंकाः वसपोल भगवान बुद्धयात आदर सत्कार तयाच्वंगु खँ झी सकसिनं स्यूगु खँ खः। उकिं नागीत धइम्ह भन्तें नं मानसरोवर धइगु छगू सरोवरय् भन्तेपिं मुनाच्वना बिज्याःगु अवस्थाय् भगवान बुद्धं कठिन चीवरया महत्वया विषयय् सुनानं सीका तया बिज्याःगु दु ला धकाः भिक्षु संघयाके न्यना बिज्याःगु अवस्थाय् छम्ह भन्ते नागीत धइम्ह महास्थविर अरहन्त पद प्राप्त जुयाः न्हापा न्हापा जन्मया खँ समेतं स्मरण याना बिज्याये फुम्ह भन्ते नं धया बिज्याःगु दु। कठिन दानं दत्वानं संघे गुणे वरुत्तमं इतोतिंसे महाकप्पे नाभिजानामि दुग्गतिं। न्हापा वसपोलं कठिन चीवर दान बियागु पुण्य द्वारा हे पुण्य दुगु कारणं यानाः 30गू कल्प तक कि दुर्गति धइगु गुलेसं हे वने मनं। दुर्गति जन्म काः वने मनंगु कारणं यानाः, म्वाःगु कारणं यानाः सुगति देवलोकय्, मनुष्य लोकय् च्वनाः पारमिता पूवंकाः गौतम बुद्धया पालय् जन्म जरा व्याधि मरणं अलग जुयाच्वंगु शान्तिपथ निर्वाण समेतं प्राप्त याये फुम्ह जूगु खः धइगु भिक्षु संघया न्ह्यःने भगवान बुद्ध म्वानाच्वना बिज्याःगु अवस्थाय् वसपोलं थ्व खँ कना बिज्याःगु जुयाच्वंच्वन। कि कठिन चीवर दान बीगुया आनिशंस तथागतपिसं, आः दुम्ह तथागत जक मखु कि न्हापा न्हापायापिं तथागतपिसं समेत नं यक्व पुण्य प्राप्त जुइ धकाः उपदेश यानाः बिजना तया बिज्याःगु जुयाच्वंच्वन। उकिं आः कठिन चीवर दान बीगु, गय् यानाः दान बीगु, गुबलय् दान बीगु, सुयात दान बीमाः धइगु व नं उपासक उपासिकापिसं सीका तया बिज्याये माःगु जुयाच्वंच्वन। उकिं पुण्य साधन यायेगु अवस्था, गुगु कथं पुण्य साधन यायेमाः, गज्याःगु पुण्य साधन यायेमाः धइगु सिल धाःसा तिनि याकनं संसारया दुःखं मुक्त जुया वने फुपिं जुइगु जुयाच्वंच्वन। आः कठिन चीवर दान बीगु समय दुगु जुयाच्वंच्वन। गुगु थासय् भन्तेपिं वर्षावास च्वना बिज्याइ, वर्षावास च्वना बिज्याये धुंकाः पवारणा धइगु सिधये धुंकाः अथवा असार पुन्हि खुन्हुनिसें कयाः थ्व हे सकिमाना पुन्हि तकया दुने अथवा 3 महिना वर्षावास च्वना बिज्याये धुंकाः, वर्षावास पूवने धुंकाः, पवारणा सिधये धुंकाः थ्व कठिन चीवर दान बीगु समय जुयाच्वंच्वन। थुकथं 29 दिनया दुने हे जक कठिन चीवर दान बीमाःगु जुयाच्वंच्वन। व थें तुं समययात सुनानं हे थ्व नियमयात ब्रह्मा देवतापिसं व चक्रवर्ती जुजुपिसं हे नं भगवान बुद्धं गुगु प्रज्ञप्ति याना बिज्याःगु नियम थौं फुर्सद मदु, कन्हय् जक याये धकाः उकियात विधियात पोस्टपोन याये मज्यूगु जुयाच्वंच्वन। यदि पोस्टपोन यात धाःसा कठिन चीवर दान ब्यूगु जुइगु मखयाच्वंच्वन। कठिन चीवर थ्व 29 दिनया दुने दच्छिया छक्व जक हे दान बीमाःगु जुयाच्वंच्वन। गुगु थासय् भिक्षुपिं वर्षावास च्वनाः पूवंका बिज्याःपिं दुगु थासय् खः। 2 नम्बर, अले कठिन चीवर दान बीगु अवस्थाय् छु दान बीगु ले धकाः झीसं प्रश्न यात धाःसा चीवर धइगु संघाति जुइमा, उत्तरासंघ धइगु भन्तेपिनि पुना बिज्याइगु वस्त्र जुइमा, व थें तुं अन्तर्वासक धकाः थ्व स्वपु मध्ये छपु वर्षावास सिधये धुंकाः दान बीगुयात कठिन चीवर दान बीगु धकाः बौद्ध ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु दु। संघाति धइगु भिक्षुपिं, भन्तेपिं गन पिहां बिज्याइगु अवस्थाय् उकियात लाये नं ज्यू, फाये नं ज्यू, लथ्यनाः फ्यतुइ नं ज्यू, तर भगवान बुद्धं उकियात न्हुइगु अनुमति बिया बी मज्या। न्हुल धाःसा अथवा उकि द्यःने वनाः फ्यतुत धाःसा आपत्ति लाइ धकाः नं उपदेश याना बिज्याःगु दुगु जुयाच्वंगु दु। अकिं झीपिं नं व थें तुं गनं झीपिं वनेगु अवस्थाय्, पाहुनाया रूपय्, गेस्टया रूपय् वनेगु अवस्थाय् चत्तिचा तया बिल धाःसा, आसन बांलाःगु जुल धाःसा, झीपिं अकि द्यःने वनाः फ्ये मतुसें गय् फ्यतुइमाः धइगु नं व नं सीका तयेमाःगु जुयाच्वंगु दु। अकिं झी तुति फोहोर जुइगु अवस्थाय् चत्तिचाके द्यःने न्हुयाः फ्यतुइगु अवस्थाय् अकि धुलं किनाः झीगु वस्त्र नं धू कियःगु जुयाच्वंगु दु। अकिं झीपिं फ्यतुइ सय्‌केमाःगु नं जुयाच्वंगु दु। व थें तुं कठिन चीवर धइगु सुयात दान बीगु लय् धाल धाःसा कठिन चीवर धइगु भिक्षु संघयात हे दान बीमाःगु जुयाच्वंगु दु। थन विमल भन्ते वर्षावास च्वना बिज्याःगु दु। आः विमल भन्ते तसकं हे बाखं कना बिज्याये सःम्ह, यक्व सःस्यूम्ह, विदेशय् बिज्याना ब्वना बिज्याःम्ह वसपोलयात दान बीगु धकाः मतिइ तल धाःसा, मतिइ तयाः हे दान बिल धाःसा कठिन चीवर दान ब्यूगु जुइ मखु। साधारण वस्त्र जक अथवा परिष्कार जक दान ब्यूगु जुइ, व नं सीका तयेमाःगु जुयाच्वंगु दु। अकिं कठिन चीवर दान बी धइगु हे भिक्षु संघयात हे दान बीमाःगु जुयाच्वंगु दु। आः कठिन चीवर दान बी धुंकाः, भिक्षु संघयात दान बी धुंकाः, अले व चीवर हानं व विहारय् वर्षावास च्वना बिज्याःम्ह भन्ते छम्हसित जक ल्ययाः भिक्षु संघं हानं दान बीमाःगु जुयाच्वंगु दु, दोहोरो दान। हला? भिक्षु संघयात दान बी धुंकाः भिक्षु संघपिनि अष्ट परिष्कार न्हापा न्हापा इना काइगु चलन दु ला, गुचा तयाः इना काइगु चलन दु, तर अज्याःगु इना कायेगु ज्या जुइ मखुगु जुयाच्वंगु दु, याये मज्यूगु जुयाच्वंगु दु। अकिं भिक्षु संघं नं थुगु थासय् वर्षावास च्वना बिज्याःम्ह भन्तेपिं यक्व दत धाःसा वयात ल्ययाः भिक्षु संघं हानं दान बीगु जुयाच्वंगु दु। व थें तुं व दान बीत संघं थ्व छन्त ना धकाः झी साधारण वसः छजु बी थें तुं बी मज्यू हं। यक्व भन्तेपिं दयाच्वंगु दु ला, उकिया चीवर छपु जक दयाच्वन धाःसा उकियात बांलाःगु चीवर जुल कि छु जुइ? फुक्कस्यां ल्वःवने यःगु, भन्तेपिं भिक्षुपिनि नं ल्वःवने यःगु बांलाःगु चीवर पुने न्ह्याम्हस्यां नं मन दइन, मन दइगु जुयाच्वन, छाय्‌धाःसा तृष्णा दुगु कारणं यानाः व चीवर ल्वःवनीगु कारणं यानाः उकिं थ्व नं नियम दु कि गुम्ह चीवर भ्वाथ जुयाच्वंगु खः, गुम्ह भ्वाथःगु चीवर पुनाः जीर्ण जुइ धुंगु पुनाच्वंम्ह जुल धाःसा, बिज्याःम्ह जुल धाःसा, आम चीवर, जि चीवर भ्वाथ जुयाच्वंगु दु, जितः आम चीवर संघं बिया बिज्याहुँ धकाः धया कायेगु अधिकार नं दुगु जुयाच्वंगु दु। धया कायेगु अधिकार। हानं थ्व कठिन चीवरया अधिकार प्राप्त मजुइपिं नं दु का। वर्षावास स्वलाः अधिष्ठान यानाः वर्षावास च्वने धकाः वर्षावास स्यंकल धाःसा नं व नं दाबी याये मज्यू हं। व थें तुं द्वितीय वर्षावास च्वना बिज्याःपिं धइगु, प्रथम वर्षावास च्वना बिज्याये मफुत धाःसा द्वितीय वर्षावास च्वना बिज्याःपिं भिक्षुपिन्सं नं थ्व जितः माः धाये मज्यू हं। व थें तुं वर्षावास च्वना बिज्याये धुंकाः यदि वर्षावास पू मवन धाःसा अज्याःपिन्सं नं थ्व दाबी याये मज्यूगु जुयाच्वंगु दु। विभिन्न प्रकारया थ्व नियम धइगु क्वातुगु जुयाच्वंगु दु। भगवान बुद्धं गुगु नियम दय्‌का बिज्याःगु खः, थ्व विश्वय्, थ्व चक्रवालय् न्ह्याथाय् नं लागू जुइ हं। झीथाय् नेपालया संविधान गन जक लागू जुइ? नेपालय् जक लागू जुइ। तर भगवान बुद्धया उपदेश, भगवान बुद्धं दय्‌का बिज्याःगु नियम विश्वय् गन भिक्षुपिं च्वना बिज्याःगु खः, अन नं सम्पूर्ण देशय् थासय् नं लागू जुइगु जुयाच्वंच्वन। उकिं झीसं कठिन चीवर दान बीगु सुअवसर झीत प्राप्त जूगु हे म्वाःम्ह भगवान बुद्धं झीसं नापलायेगु सुअवसर मदुसां तबि नं बुद्ध शासन दुगु अवस्थाय् झी मनू जुयाः जन्म जुइ दुगु कारणं यानाः, मनू जुयाः जन्म जुयाच्वनागु कारणं यानाः जक झीसं थज्याःगु कठिन चीवर दान बीगु सुअवसर छलपोल छिकपिन्त प्राप्त जुयाच्वंगु जुयाच्वंच्वन। यदि बुद्ध शासन दुसां तबि नं यदि भिक्षु संघपिं मन्त, भिक्षु संघ खाये मफुत अथवा न्याम्ह भिक्षुपिं मदय्क मगाःगु जुयाच्वंच्वन, न्याम्ह भन्तेपिं मन्त धाःसा नं उगु अवस्थाय् नं कठिन चीवर दान बीगु, बियाः पुण्य साधन याये फुपिं जुइगु मखयाच्वंच्वन। उकिं थथे झीसं कठिन चीवर दान धइगु हे थ्व वर्षावास पूवंकाः पवारणा सिधये धुंकाः 29 दिनया दुने दान बिल धाःसा तिनि कठिन चीवर जुइगु जुयाच्वंच्वन। व थें तुं कठिन चीवर भिक्षु संघपिनि दान कयाः उखुन्हु हे विधिपूर्वकं, नियमपूर्वकं ब्वने धुंकाः, संघकर्म याये धुंकाः छम्ह भन्तेयात बिया बिज्याइगु जुयाच्वंच्वन। अले व बी धुंकाः उकियागु आनिशंस नं न्यागू प्रकारया आनिशंस दुगु जुयाच्वंच्वन। भिक्षुपिन्त नं आनिशंस दु। आः छगू थन छु आनिशंस ले धाःसा, कठिन चीवर लाःबी जुइ धुंम्ह भन्ते नं बिहारय्, आः जि पिने वना वये, पिने छकः पिहां वना वये, थथे गनं थथे गामय् वना वये धकाः न्यना मवंसां ज्यू, अज्याःगु आनिशंस नं दुगु जुयाच्वंच्वन का। न्हापा न्हापा जूसा कठिन चीवर लाःबी मजूगु जूसा न्यना हे वनेमाः, थकालिम्ह अथवा सुं थः पासापिंके न्यना वनेमाःगु जुयाच्वंच्वन। उकिं न्यना मवनेया निंतिं, न्यना वने म्वायेके निंतिं कठिन चीवर लाःबी जुल धाःसा व न्यना वने म्वाःगु जुयाच्वंच्वन। थज्याःगु महत्त्वपूर्णगु कठिन चीवर दान बीगु सुअवसर छलपोलपिन्त प्राप्त जुयाच्वंगु दु। उकिं कठिन चीवर छपु जक जुइगु कारणं यानाः भिक्षु संघपिनि टुक्रा टुक्राया भाग यानाः इनाकाये मज्यूगु नं जुयाच्वंच्वन। उकिं थुकिया विषय यक्व काय् नियम दुगु जुयाच्वंच्वन। उकिं तिंस वर्गीय भिक्षुपिनिगु कारणं यानाः थ्व चीवर वर्षावास सिधये धुंकाः चीवर दान बीगु नियम प्रज्ञप्ति स्वयं भगवान बुद्ध हे म्वानाच्वना बिज्याःगु अवस्थाय् उपदेश याना बिज्याःगु दुगु जुयाच्वंच्वन। व थें तुं हे थ्व चीवर पुनाः अरहन्त ध्वजा धकाः नं धाइ, गुगु जन्म जरा व्याधि मरणं अलग जुया वनेत मदय्क मगाःगु थज्याःगु चीवर पुना धाःसा नियम यक्व पालन याये फुपिं जुइगु जुयाच्वंच्वन। उकिं वर्षावास व कठिन चीवरया यक्व सम्बन्ध दुगु जुयाच्वंच्वन। छाय्धाःसा कठिन दातापिसं नं वर्षावास च्वना बिज्याःपिं भिक्षुपिन्त चतुःप्रत्यय पूवंकाः पुण्य साधन यायेगु सुअवसर नं प्राप्त जुइगु जुयाच्वंच्वन। उकिं भन्तेपिं न्ह्याबलें बिहारय् नं मदयाच्वने फु। भन्ते जिमिथाय् बिहारय्, अमता जिमिथाय् थासय् वर्षावास च्वं बिज्याहुँ धकाः निमन्त्रणा यानाः चतुःप्रत्ययद्वारा सेवा यानाः सद्धर्मया उपदेश न्यनाः जन्म जरा व्याधि मरणं अलग जुयाच्वंगु शान्तिपथ निर्वाण थ्यंक नं प्राप्त यायेत मदय्क मगाःगु थज्याःगु पुण्य कार्य जुयाच्वंच्वन। उकिं गुलिं गुलिं भगवान बुद्धयात हे वर्षावास च्वना बिज्याहुँ धकाः छम्ह तःधंम्ह धनसम्पत्ति दुम्ह महाजनं भगवान बुद्धयात निमन्त्रणा यानाः, निमन्त्रणा जक यानाः बिज्यात, तर छेँया अलमल जूगु कारणं यानाः छकः हे नाप मलाः मवंगु दु। नाप मलासें भगवान बुद्धं सलयात नकीगु पति चप्पा थज्याःगु अज्याःगु भपिया 3 महिना भगवान बुद्ध प्रमुख भिक्षु संघपिनि जीवन बिति यायेमाःगु जुयाच्वंच्वन। वर्षावास सिधये धुंकाः अले भगवान बुद्धं थःत निमन्त्रणा याःम्ह ब्राह्मणथाय् छेँय् वनाः बिराकाः वंगु अवस्थाय् तिनि झसंग वन कि, का जिं भगवान बुद्धयात निमन्त्रणा जक यानाः छुं हे दान नं बी मखन, धर्म उपदेश नं न्यने मखन धइगु नुगः मछिंकाः जीवन हनेमाःगु जुयाच्वंच्वन। उकिं म्वाःम्ह भगवान बुद्ध झीसं नापलाये मखंसां तबि नं थथे कठिन चीवर दान बीगु, व थें तुं भिक्षु संघयात हे दान बीगु माःगु कठिन चीवर वचनद्वारा नं दान बीमाःगु जुयाच्वंच्वन। अले उकिं लिपा महानगु पुण्य प्राप्त जुइगु दोस्रो नम्बरया पुण्य साधन यानाः पुण्य प्राप्त जुइगु अष्ट परिष्कार दान बीगु खः। अष्ट परिष्कार वचनद्वारा नं दान मब्यूसां ज्यू, न्ह्याबलें नं न्ह्याथाय् नं दान ब्यूसां ज्यूगु जुयाच्वंच्वन। उकिं व थें तुं अले पांशुकुल चीवर धइगु भिक्षुपिनिगु, भन्तेपिनिगु न्ह्यःने जक ठक्क तयाबिल धाःसा नं भिक्षुपिसं पांशुकुल चीवरयात अनिच्चा वत संखारा धकाः ब्वनाः ल्हातय् मब्यूसां तबि नं व ब्वनाः काये ज्यूगु जुयाच्वंच्वन। उकिं थज्याःगु चीवर पुनेगु नियम भगवान बुद्धया पालय् तसकं तसकं हे चीवर अभाव जूगु कारणं यानाः छोटकरी भन्तेपिनि चीवर प्राप्तया निंतिं, चीवर सुइया निंतिं तसकं तसकं हे उलय् कापःया अभाव जूगु कारणं यानाः छपु साधारण कथं छोटकरी घटना छगू छलपोलपिन्त कनेगु याये। भगवान बुद्ध म्वानाच्वना बिज्याःगु अवस्थाय् श्रावस्ती छम्ह ब्राह्मणया जनी थज्याःगु कापः तब्यागु हिया मैदानय् पानातःगु जुयाच्वंच्वन। व पानातये धुंगु अवस्थाय् थःगु छेँपाखे स्वयाः जनाफातय् निभा लाक्क निभा वइगु कथं च्वनाच्वंगु खः। अचानकं फय् वयाः व कापः गुटमुटे जुयाः छथाय् लँ सिथय् कं झालय् लाः वंगु जुयाच्वंच्वन। अले छम्ह अरहन्त जुया बिज्याःम्ह भन्तेया मतिइ वल कि थ्व कापः थय् वनाच्वंगु दु। कापः खंगु अवस्थाय् थ्व चीवर सुइत ज्यू धकाः व कापः ज्वनाः सरासर बिहारय् बिज्याःगु जुयाच्वंच्वन। अले पलख लिपा व ब्राह्मणं ठ्याक्क स्वःगु अवस्थाय् थः कापः पानातःगु गुगु कापः मखंगु कारणं यानाः उखे थ्वके मदुक स्वःगु अवस्थाय् छम्ह भिक्षु वनाच्वंगु, बिज्यानाच्वंगु खंगु अवस्थाय् ब्वाँय् वनाः व कापः, जिगु कापः धकाः दाः बिया वंगु जुयाच्वंच्वन। अले बिहारय् थ्यनीथें च्वंगु कारणं यानाः व कचमच कचमच अज्याःगु जिगु कापः धाःगु कारणं यानाः, जिं लोभं कयाः याःगु मखु, जि पांशुकुल चीवर धकाः चुइया निंतिं थ्व कापः वांछ्वयातःगु धकाः कयाः याःगु धकाः धाःगु धया बिज्याःगु कारणं व ब्राह्मण मानय् मजू हं। अकिं छं थथे काये ज्यू ला, छु जू, छु जू, म्हुतु चर्को पिने, अनेतने कथं भिक्षुपिन्त मयल धाःसा न्ह्यागु नं धाये फुनि ला, विपाक बने जुइ धइगु नं व नं मस्यू। उकिं भगवान बुद्धं व सः न्यंगु अवस्था, न्यना बिज्याःगु अवस्था, छु सः वःगु धकाः आनन्द भन्तेयाके न्यंगु अवस्था, थज्याः थज्याःगु घटना जूगु धकाः आनन्द भन्तें धया बिज्याये धुंकाः अले भगवान बुद्ध अन बिज्यानाः वसपोल अरहन्त पद प्राप्त जुइधुंम्ह भिक्षु खः। अरहन्त प्राप्त याना बिज्याये धुंम्ह खः। उकिं वं लोभं कयाहःगु मखु, पांशुकुल चीवर वा कापः कयाः चीवर सुइया निंतिं कयाहःगु खः धकाः भगवान बुद्धं बांलाक बुझे याना ब्यूगु जुयाच्वंच्वन। उकिं झीसं थ्व संसारया दुःखं मुक्त जुइत एक धम्मं पजहथ भिक्खवे अहं वो भोगो अनागामिताय। यदि छिमिसं लोभयात छगू त्वःतल धाःसा अनागामी फल प्राप्त याये निंतिं भगवान बुद्धं जिम्मा काये धकाः धया बिज्याःगु दुगु नं जुयाच्वंच्वन। उकिं झीगु शत्रु, झी हे शत्रु लोभ, द्वेष, मोह जुयाच्वंच्वन। उकिं झीसं लोभयात मदय्का, द्वेषयात मदय्का, मोहयात मदय्के निंतिं नं थथे लोभयात मदय्केत थःके दुगु मेपिन्त बियाः पुण्य साधन यात धाःसा झीगुके दुगु लोभ कम जुयावनीगु जुयाच्वंच्वन। अले जक संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण प्राप्त याये फुपिं जुइगु जुयाच्वंच्वन। उकिं थौं श्रद्धापूर्वकं थथे कठिन दाता प्रमुख छलपोल छिकपिं थन सकलें उपस्थित जुयाः वचनद्वारा नं कठिन चीवर दान बियाः पुण्य साधन याये निंतिं छलपोल छिकपिं सकलें थन उपस्थित जुया बिज्याःगु जुयाच्वंच्वन। अकिं कठिन चीवर दान बियाया पुण्य धनसम्पत्ति झीत प्राप्त जुइगु जुल धाःसा झीके दुगु धनसम्पत्ति जुजु, लःमि, खुँ इत्यादिपिसं नं हरण याये मफइगु जुयाच्वंच्वन। दुगु धनसम्पत्ति स्थिर जुइगु जुयाच्वंच्वन। व थें तुं भय विघ्न बाधा अन्तराय हटे जुयाः जन्म जरा व्याधि मरणं अलग जुयाः वनेया निंतिं मदय्क मगाःगु थ्व पुण्य कार्य जुयाच्वंच्वन। थ्व हे पुण्यद्वारा कुशल कार्य द्वारा कठिन दाता प्रमुख, अष्ट परिष्कार दान बिया बिज्याःपिं प्रमुख, थन उपस्थित जुया बिज्याःपिं सम्पूर्ण उपासक उपासिकापिन्त नं भगवान बुद्धं स्यना बिज्याःगु अनुसारं जक पुण्य साधन यायेगु यात धाःसा संसारया दुःखं याकनं हे तरे जुयाच्वंगु निर्वाण प्राप्त याये फुपिं जुइगु जुयाच्वन। उकिं सकसितं थ्व हे पुण्यद्वारा निरोगी, सुस्वास्थ्यकर, मंगल, दीर्घायुया नापं संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु परम शान्तगु निर्वाण थ्यंक नं झी सकसिनं नं प्राप्त याये फुपिं जुइमा धकाः मतिइ तया बिज्यायेगु। जितः धर्म उपदेश बिया निंतिं आयुष्मान विमलयात नं निमन्त्रणा याना बिज्याःगु कारणं यानाः यक्व यक्व साधुकार बिया निरोगी मंगल कामना यानाः याकनं हे दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण समेतं प्राप्त याना बिज्याये फुम्ह जुइमा धकाः मतिइ तया थौंया धर्म उपदेश थन हे क्वचाय्का छ्वये। सकसितं साधुवाद देछायाच्वना।